सरगुजा जिला के सुपलगा अउ बगनखीपारा ग्राम पंचायत के लोगन मन कतकोन साल ले नदी नरवा के पानी पिए बर मजबूर हवंय। ये ग्रामीण मन के कहना हे कि लगातार मांग करे के बाद भी गांव में कोनो नलकूप या हैंडपंप आज तक के नहीं उपलब्ध कराए गे हे, न कोई कुआं या बोरिंग भी खोदाए गे हे। इही पाय के ओमन मन ल नदी नाला के गंदा पानी पिए बर मजबूर होना पड़त हे। यहाँ पानी कर बहुत भारी समस्या है हमर बगनखी पारा कर लिए। और काकी पारा में मैं तो अब का कहते हैं कि भाई अब 60-70 साल, 80 भाई पहुँचे वाला, पहुँच गई। मैं तो पी पुआ के कोनो कसन हमर परभा ला बिताए देहन, लेकिन जब आज सरकार सुविधा देखत है और देत है, तेकर ले कहत हूँ कि हमर टोला कर में न सरपंच ध्यान दे, न सचिव ध्यान दे, न वो मंत्री मन जग कह धार हाथ जोड़ देखेन। नदी नरवा कर पानी पियाई में यहाँ कर सब लड़का छुआ बाल बच्चा सब हमर टोला के परेशानी में है। ग्रामीण मन के कहना है कि नगर में जनप्रतिनिधि मन आथें तो ओमन मन गांव के भी दौरा करथें, फिर ओमन के मांग ऊपर आज तक के कोनो कार्रवाई नहीं करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।